संगवारी हो, ए दे फरहार करत तिरिहारिन हा। कइसे लागे या? अच्छा लागे? त संगवारी हो, आपो मन आओ जल्दी जल्दी रोटी खाए बर। जम्मो छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, स्वागत हे आज के नया ब्लॉग में। तो आज हरे गणेश चतुर्थी, तो आप जम्मो झन ला मोर तरफ से गणेश चतुर्थी के गाड़ा गाड़ा बधाई हे। अउ आज हरे फरहार, कल रहिसे उपवास, आज फरहार हरे। तो जम्मो तिजहारिन बहिनी, दीदी, दाई मन ला गाड़ा गाड़ा बधाई हे। हमर घर के तिजहारिन मन हा देखो, हाथ दिखत नहीं, रुको, बैक कैमरा से दिखत हे आप मन ला। संगवारी हो, देखो, ब्लॉगर हा तेलई बैठे हे। अब का बनात हस या? सोहारी रोटी। सोहारी रोटी बनात हे। हद रे, एकदम फूलत हे पूड़ी हा। तो आगे अउ आप मन का का बनत तेला देखू। का हो? नोनी के फोटो खींच दे। नोनी, नोनी कहाँ? बड़ा के पीठी सानत हेवे मोर बुआ हा। देखो बुआ। देख ना वो। मोर छोटे बुआ आ हे अउ मोर बहिनी बैठे हे, देखो एदे। बड़ा बनने वाला है संगवारी हो। हो, बड़ा बनही, खाए बर आहू। अउ एतरा बड़ा के सब्जी बनाबो, तेकर बर अलग से निकाले हन पीठी। अउ एतरा बड़ा बनाए बर मस्त फेंटत हे बुआ ह, तहने बनेंगे। अउ सोहारी रोटी तो बनत हुए देखे हो आप मन ह, दिखा देथव। ये देखो पूरा बन चुके हवे। चलो आप मन ब्लॉग में बने रहो, पूरा ब्लॉग के आनंद उठाओ। आज दिखाहूँ मोर बुआ मन ह कोन कोन पहुँचही। अभी आए नहीं, एके झन बुआ बस आ हे, मोर तीन झन बुआ हे तेमे। तो कदे कदे बुआ मन ह अउ आही आज तेला दिखाहूँ, तो आप मन बने रहा ब्लॉग में। ये दो मोर बहिनी बैठ गे हे, वो बड़ा निकाले बर। अब बुआ हे देहे कर करके रखत जात हे, तहन उठा उठा के डालही। इतना ठीक है का? देखो। बने हे, निकाल। ज्यादा मस्त हे कि सब्जी बर हरे संगवारी हो, बड़ा निकालत अभी ते हे। तो खम सेकत ह बने ला हल्का से। एमे मत रखना। ए मेरा संगवारी हो, मैं हमर बुआ मन आ रिहिस, तिजहारिन बुआ मन, तेकर मन बर लेगत रहे हव रोटी। संगवारी हो, एदे हमर तिजहारिन बुआ मन आ हे, खाना खाए बर बैठे हे। का साग हे वो बुआ? हैं? का साग खात हस? बरा साग। सलगा बरा सलगात हे बुआ मन हा। बने लागे हे? हाँ। मीठा हे बने? मीठा हे, हमर भतीजिन मन रांधे हे बने। अब बुआ तको रांधे हे, हाथी बैठे हे। तो तिजहारिन दीदी मन ला हमन हा भेंट देवत हन। आइए बुआ। खुशी रहा, जल्दी दमांद आए बेटी। समय है। ओ, आधा पापा कहीं डरी। हाँ जी, ते पा दे हस। हाँ जी, कोन लेगे तोर दांत ला? हैं? कोन हरे, बता तो। हाँ। मैं ओ दिन हे गणेश वाला वीडियो बनाओ ना, तिंचे तको इसने दू ठन दांत। संगवारी हो, देख सकथो आप मन हा, यहाँ सब झन तिजहारिन मन सकला हे, खाना खाए बर बैठे हे। देख सकथो, ये सब झन तिजहारिन मन बैठे हे खाए बर। ले वो जल्दी खाओ तिजहारिन मन, फरहारी करत हेवे। अउ ए डहर के मन नी मिले हे अभी। ए लेगत बुआ हा। एक झन तिजहारा तको आहे। सब झन बैठे हे, मस्त आवत हे। ले चलो खाओ। आई खात हस वो? हाँ। सूजी हे? सिंघाड़ा के? हाँ, बने लागे हे। सीठा लागत ते मीठा कथे। संगवारी हो, देख सकथो, मोला मिल गे हेबे फलहार। का का हे? मीठा कटवा, नमकीन कटवा, सेव अउ सिंघाड़ा के कतरा। अजीत कैसे हाँसत हे? टेंगे टेंगे का? का ना? आहा। अब बबली, हाय बाय, का खाथस? हैं? नमकीन अच्छा लागथे? हाँ। ऐसे। हाँ। संगवारी हो, मैं बैठे हूँ। चलो, खाथन। सबसे पहले मैं सिंघाड़ा खाऊँ, अच्छा लगता मोला, बढ़िया लागे। का साग जी? का सब्जी हरे? हैं? इड़हर साग? भुला गे रहेस का? हैं? ए, देखो। सब झन फोटो खिंचात हे। एकदम सीरियस हो गया फोटो। देखो, सब झन फोटो खिंचात, मस्त पोज मारे हे तिजहारिन मन हा। ओकर पोज ला देख ना। काकर पोज ला? ओ दे, सब तिजहारिन मन आवत हे हमर घर बैठे बर। अंधियार हे, हमर मोबाइल हे, सबके मोबाइल हे आजकल घर में। देखो, सब झन बैठे खाए बर। खाबे ओ? हमर घर के नहीं खाबे? त? नवा नवा साड़ी पहन ले ना, रहन दे। वो रोज थोड़ी आवत हे सो। एक से एक पिन लगा पहन के। अउ ये, हाँ, गरिमा तेकर बिहाव हे, अब बिहाव के लिए तेकर डालिस का रे? नहीं डालिस तो मोबाइल में। बिहाव वाला डाले हवे, अच्छा दिखत हे। हाँ, हाँ, हाँ। काय कहत रहे हो? ये का हरे, हमर घर जाए ना कहीं, हमर घर। तो हमर घर आहा तो तहन ना, जाओ तो तहन हम दे दूँ ले। तो बने लागिस हो, तीजा कैसे कैसे माने हो? वीडियो बना बना। वीडियो बना बना पूछा जात हे। सब झन सकलाथे त बने रहिथे। सबो बहिनी संगवारी मन ह। अउ नहीं आने दू झन तो। हमर दू झन नहीं आए। हैप्पी तीजा वाला। हैप्पी।